बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। जब भी किसी कौम में नाइंसाफ़ी बेरारवी हद से बढ़ जाए, लोग गुनाह करने से ना डरें और नित नए गुनाह ईजाद करें तो तारीख़ गवाह है कि अज़ाब उस कौम का मुकद्दर बन जाता है। आज भी एक ऐसी ही कौम ज़ेर बहस है कि जिसने नए और अनोखे गुनाह ईजाद किए, जिसकी वजह से अल्लाह पाक उनको एक ऐसे अनोखे तरीके से अजाब दिया कि वो कौम और पूरा शहर आज भी इबरत का निशान है। 79 ईस्वी में मौजूदा इटली और उस वक्त की रोमन सल्तनत पर एक इंतहाई जदीद और तरक्की याफ्ता शहर आबाद था। इस शहर को हज़रत दाऊद अलैहिस्सलाम के ज़माने में आबाद किया गया। आबाद होने के कुछ ही अरसे बाद ये रोमन अम्पायर का अजीम शहर बन गया। फिर इस शहर ने तरक्की की, ऐसी मनाजिल तय की कि ये इस वक्त की दुनिया के अजीम तरीन शहरों में शुमार होने लगा। तारीख दानों ने लिखा है कि इसकी कुल आबादी सिर्फ 20,000 थी। अपने दौर में ये दुनिया का इंतहाई जदीद तरीन और तहजीब याफ्ता शहर था। इस शहर की इमारत बेहतरीन नक्शों और पुख्ता ईंटों की हामिल थी, जबकि शहर का नकासी आब का निज़ाम भी बेहतरीन था। यहाँ बात था, यह बहुत खूबसूरत शहर था और शहर के तकरीबन तमाम घर ही 2 मंजिला इमारतों पर मुश्तमिल थे। सड़कें और पत्थरों से पुख्ता रास्ते उन्होंने बना रखे थे। शहर में महल्लात, तालाब, बाज़ार, कहबा खाने और इशरत कदे मौजूद थे। शहर में गर्म पानी के चश्मों, झरनों, फलदार दरख्तों और दूध देने वाले जानवरों की भी कसरत थी। हीरे जवाहरात और सोना यहाँ कसरत से मौजूद था। यहाँ के बेशतर लोग रईस थे। ये कौम जादू और तोहम परस्ती में मुब्तला थी। इस शहर में इबादत गाहें, लाइब्रेरियाँ, खेल के मैदान और अवामी मराकिज़ भी मौजूद थे। शहर में एक बंदरगाह भी थी जो बहुत मसरूफ़ रहती थी। यहाँ से शराब, मछलियों, फलों और जैतून की तिजारत होती थी। इस शहर में थिएटर भी मौजूद थे। किसी के वहमो गुमान में भी नहीं था कि ये हंसता बसता शहर एक दिन इबरत का निशान बन जाएगा। आखिर फिर ऐसा क्या गुनाह था कि इस शहर का नामो निशान ही अल्लाह पाक ने 2000 साल तक के लिए मिटा दिया। बेशक इस शहर के मकीनों को अल्लाह पाक ने खुशहाली से नवाज रखा था, लेकिन इस शहर के लोगों ने गुनाहों की वो बुनियाद रखी कि जिसकी वजह से दस्ते कुदरत ने ना सिर्फ किस्सा माजी बना दिया, बल्कि वो आने वाली नस्लों के लिए एक इबरत भी बन गया। तारीख़ इंसानी में कौम लूत ऐसे करदार की हामिल थी जिसने हम जिन्स प्रस्ती को फ़रोग देते हुए फितरत से बगावत का जुर्म किया और बिलाखिर अज़ाब इलाही का शिकार हो गई। जबकि इस शहर के मकीनों ने भी अपने आबाओ अजदाद की इस सुन्नत पर अमल पैरा होते हुए जिसको गुनाहों की एक बस्ती में तब्दील कर दिया। कभी इस शहर की पहचान तजारत और सनत थी, लेकिन फिर ये आज़ाद गुनाहों का शहर बन गया जहाँ लोग गुनाह करने के लिए तशरीफ़ लाते। वो मई शहर के लोग ऐसे गुनाहों में मुलव्वस हो गए कि अगर कौम लूत देखती तो भी शर्मा जाती। नाज़रीन गिरामी, इस शहर का सबसे बड़ा गुनाह ये था कि ये लोग एक दूसरे की नाबालिग बच्चियों से ज़िना करने लगे और उनसे बच्चे जनते। उन्होंने अपनी बीवियों को छोड़ दिया और मज़ीद कोई शादी न करता, जिस वजह से औरतों में ये गुनाह आम हुआ कि वो अपनी जिनसी तस्कीन औरतों से पूरी करने लगीं। यहाँ तक इस शहर की औरतें जानवरों से भी जिनसी तस्कीन हासिल करने लगीं। ये शहर सोए हुए आतिशफ़शां के साथ आबाद था। जब इनमें यह गुनाह आम हुआ तो फिर ज़लज़ला आया, लेकिन लोग मामूल के मुताबिक कामों में लगे रहे। फिर दोबारा ज़लज़ला आया और आतिशफ़शां फट गया, जिससे उमई शहर पर पत्थर की बरसात होने लगी। वेसुलेस नामी इस पहाड़ से लावा इतनी मकदार में निकला कि पूरे शहर में फैल गई। तारीख दान हैरान हैं कि ये सब
اتنی جلدی میں ہوا کہ یہ لوگ اپنے مکانوں سے نکل بھی نہ سکے۔ آتش فشاں سے دھواں اور گیس نکلنے لگی اور پورے شہر میں پھیل گئی، جس سے لوگوں کے لیے سانس لینا دشوار ہو گیا۔ ساتھ ہی آتش فشاں کے دہانے سے لاوا اگلنا شروع کر دیا اور یہ شہر لاوے کی تہوں تلے دب گیا۔ لاوا کئی کلومیٹر تک پھیل گیا اور اس کی موٹائی 3 میٹر سے بھی زائد تھی۔ اس آتش فشاں کی اونچائی 1280 میٹر تھی۔ اس کی راکھ اور لاوا پومیسی سے دوسرے شہروں سٹائی اور نیوسر تک پھیل گیا۔ صدیوں تک یہ شہر دنیا کی نظروں سے اوجھل رہا۔ پھر 1748 میں شہر حادثاتی طور پر تب ایجاد ہوا کہ جب ایک اٹلی کے کسان نے اس بنجر زمین پر پانی کی تلاش شروع کی۔ کنواں کھودتے وقت اسے کچھ نوادرات ملے، جس پر اس نے فوراً آثار قدیمہ کو اطلاع دی اور پھر 2000 سال پہلے اس تباہ ہونے والے شہر کی کھدائی شروع ہوئی۔ کھدائی کرتے کرتے اٹلی کی آثار قدیمہ کے بہت سے لوگ مسلمان بھی ہوئے۔ جو مسلمان نہ ہوئے وہ ان لاشوں کو دیکھ کر ذہنی مریض بننے لگے۔ اس شہر کی کھدائی سے بہت سے نوادرات ملے، جن میں ہیرے، موتی، مجسمے اور جادو میں استعمال ہونے والی اشیاء بھی شامل ہیں، لیکن سب سے دہلا دینے والی چیز کی وجہ سے اپنے ان لوگوں کی لاشیں اور کھوپڑیاں تھیں، جو راکھ، گیس اور لاوے ہی گھروں کے ملبے تلے دب گئے تھے۔ حیرانی کی بات تو یہ ہے کہ 22 فٹ کی کھدائی کے بعد کل 1200 لاشوں میں سے 420 لاشیں خواتین کی ایسی حالت میں ملی ہیں کہ وہ ایک دوسرے سے لپٹی ہوئی ہیں، اور یہ 420 پتھر کی لاشیں شہر کے سب سے بڑے ہال کے تہہ خانے سے ملی ہیں، اور یہ سب پتھر کی لاشیں ہیں، جس سے یہ ثابت ہوتا ہے کہ ان لوگوں نے شہر کے بیچوں بیچ عورتوں کے لیے ایک ہال بنا رکھا تھا، جس میں عورتیں دوسری عورتوں سے جنسی تسکین حاصل کرتی تھیں۔ یہ شہر اب یونیسکو کے ثقافتی ورثے کا حصہ بن چکا ہے اور ہم سب کے لیے عبرت کا مقام ہے، خاص کر اہل یورپ کے لیے، جو کہ آج کل پھر نت نئے گناہوں کو ایجاد کر رہے ہیں۔ اور حیرت تو یہ ہے کہ ہم مسلمان بھی ان کے پیچھے لگ کے نئے نئے طریقوں سے گناہوں میں ملوث ہو رہے ہیں۔ ناظرین گرامی، حیرت تو اس بات پر ہے کہ وہاں سے 2 عورتوں کی ایسی لاشیں ملیں جو کہ ایک دوسرے کو بوسہ دے رہی تھیں، لیکن بجائے عبرت حاصل کرنے کے بالی ووڈ میں ان کو پیار کے بارے میں ایک فلم بنا دی گئی ہے، اور ظاہر یہ کیا گیا کہ یہ کوئی عذاب نہیں بلکہ ان لوگوں کی نااہلی تھی کہ وہ آتش فشاں کے قریب آباد ہوئے۔ اس جگہ کی مزید کھدائی جاری ہے اور نہ جانے مزید کتنے راز سامنے آئیں گے۔ بے شک ہر چیز فنا ہونے والی ہے، جبکہ بقا صرف اللہ پاک کی ذات کو ہے۔ یہ دنیا دل لگانے کی جگہ نہیں ہے۔ اللہ پاک ہمیں عبرت حاصل کرنے کی توفیق عطا فرمائے۔ اے اللہ پاک ہمیں نبی آخر الزماں حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم سے بے پناہ اور سچی محبت عطا فرما۔ آمین۔